का करे? क्या बेटा? क्या? छिबुन, छिबुन। कर दे। कर, कर, कर। ऐसे? अंदर जाते हैं। हाँ, इसने करे। चल भी करे। बेटा, क्या ऐसे? ऐसे? नानू, क्या नानू? चलो। चलो। नानू, अले। और मैं नहीं लाऊंगा। नहीं लाऊंगा। टाट, टाट। हाँ, चल, चल। आलू, कच्चा आलू बेटा कहाँ गए थे? बैंगन की टोकरी में सो रहे थे। बैंगन ने लात मारी, रो रहे थे। मम्मी ने प्यार किया, हंस रहे थे। कैसे हंसते हैं बेटा? पापा ने पैसे दिए, नाच रहे थे। भैया ने लड्डू दिए, खा रहे थे। और कौन सा वाला? हाथी वाला। एक मोटा हाथी झूम के चला, मकड़ी की जाल में जाके वो फंसा। जाल को देखा, देख के डरा, दूसरे हाथी को इशारे से बुलाया, इधर आ, इधर आ, इधर आ। दो मोटे हाथी झूम के चला, मकड़ी की जाल में जाके वो फंसा। जाल को देखा, देख के डरा, तीसरे हाथी को इशारे से बुलाया, इधर आ, इधर आ, इधर आ। तीन मोटे हाथी झूम के चले, मकड़ी की जाल में जाके वो फंसे। जाल को देखा, देख के डरे, चौथे हाथी को इशारे से बुलाया, इधर आ, इधर आ, इधर आ। हो गया बंद। अब बंद, बंद, बंद। चिंटू मारथे ना, हम नहीं बोलन हन कुछ। अपने अपने ना मुंह में उंगली रखो। एक ठो गोड़ में मोला मारत, एक ठो गोड़ में मोला मारत हे, घुचो घुचो डांट कहत हे। घुचो घुचो। घुचो डांट कहत हे। दा, दा, दा। अबे बाबा, अबे रे। बाबा भागे। बाबा भागे। बाबा भागे। कोन भगाइस हे? दादी। दादी भगाइस हे। ए भागा, भागा, हे बाबा। भागे, बाबा। मोर मिल पात हे, लेकिन एखर नहीं मिल पात। जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होवा अउ हम मन बहुत बढ़िया हन। त अभी मैं चिंटू धर के बैठे हूँ, एदे शाम के समय हो गए हे, 5:30 हो गए हे अउ चिंटू के तबीयत ला एखर चेहरा ल देख के समझ सकत हव। बहुत ज़्यादा तबीयत खराब हो गए एखर। कल के सर्दी में एकदम बुखार चढ़ा लिए हे, तिपत हे एखर शरीर ह। मैं पंखा भी नहीं चालू करत हूँ, अगर एक मच्छर भी आ गए, पंखा चालू करहूँ तो एखर सर्दी अउ बढ़ जाही कहिके एकदम सकपका गे हे सर्दी में। सोए रहिस अभिच्चे, मंगसा उंगसा चाबिस होही ना, तेखर सेती एती बर उठ के आ गए हैं। जीत धुआ लिही ना, ओकर बाद फिर डॉक्टर इहाँ लेके जाबो, बाद में मिलबो फिर, हाँ। सर्दी अउ बुखार म तो सकपका गे हन मैं चिंटू। ये दिन नहा के का जी? नहीं नहाए। हम सो रहे हैं तो। नहीं नहाए। तो कहाँ जाबे? तैयार हो तो सुबह? गाँव जाबो। कौन गाँव? मइके गाँव, मइके। अच्छा, मइके। अपन घर का। अच्छा, ठीक। बस छोड़ो। तैं नहीं जाच? मैं नहीं जा। नहीं जाच ना? दे वाले कान के ले रहे हो दिन मैं आप मन ला दिखा रहे, लेकिन वो वाले वीडियो डिलीट हो गे रहिसे। ये दे, एक दिन भी नहीं होइस पहिने, ए मेर के मोती हा, अउ ए नीचे के मोती हा, दोनों मोती निकल गए हैं। मैं फिर से अपन भी कान के पहनत हूँ। अउ भारी महंगा दे रहिस ना, ओरिजिनल लेके दे रहिस। तो डुप्लीकेट से भी गए बीते हैं। डुप्लीकेट ह कम से कम एको हफ्ता तो चलतिस, ये तो एक दिन भी नहीं चलिस। ले पहना दे। लगाना है? हाँ, आराम से करबे। आराम से लगा। लग गया। ये बाला मन ह ना थोड़ा से अजीब रहिथे। फिर क्यों मुझको लगता है। अरे वाह। अब तैयार हो गए हंव मैं हा, अउ मोर तैयार के होत ले चिंटू ल तैयार कर दिए हे ओकर पापा हा। अउ तैयार कुछ भी नहीं करे हे, काबर के सुबह सुबह ले हमन जात हन, तो बस अभी मैं हा झाड़ू पोछा बस लगाए हंव, अभी नाश्ता वास्ता बाहर म कर लेबो जात ले, है ना। तो चिंटू ल कपड़ा बस ला चेंज कर दिए हे, ओहू ल नहीं करत रहिस हे, भई के का करबो इसे कहिके, त मैं कहे हंव त करिस हे, अउ बस कंघी कर दिए हे। अउ का बोलथे, पाउडर वाउडर ला तो एकर पहिली ले बैग म भर डरे हेवय, त नहीं लगाइस हे। कम से कम पाउडर ला लगा दे कहत रहे मैं हा, त भई गे मैं नहीं निकालंव बार बार, ऐसे कहिके मोही चिल्ला दिस हे। त ओला मास्क लगा दूहूँ मैं हा बाहर म, है ना। तब तक हमन नाश्ता कर लेथन। हमन ला आगे बस म जाना हे, तो बस म जाबो हमन ह, तेखर सेती कतका टाइम पहुँचबो ना, कतका टाइम, अउ थोड़ा बहुत नाश्ता कर लेबे त ठीक रही। अउ खाली पेट सफर हमन नहीं करन। अभी जीतो के तबीयत ह वैसे ठीक नहीं हे, चिंटू के ठीक नहीं हे, तो गाड़ी म जाना भी ठीक नहीं होही, काबर के अभी मौसम भी ठीक नहीं चलत हे, है ना। तो कभी भी पानी गिर सकत हे, अउ गिरतेच हे पानी ह। अब मैं जब से इहाँ आए हूँ ना, तब से बहुत पानी गिरत हे। अब हमन बैठ गेन बस, जैसने मेर आए हन ना बस बैठे ल, वैसने पानी चालू होइस हे, अउ पानी चालू होइस कहिथंव, बस आइस हे। तो बस चढ़ाए बर हमन ला आए रहिस हे मोर देवर ह, मोर बुआ सास के ओखर बेटा। तो हमन चढ़ गे हन बस म, अउ चिंटू ल बहुत मजा आथे, अउ महू ल अच्छा लगत हे, काबर के बहुत दिन हो गए ना बस चढ़े नहीं हन। अउ चिंटू ह ओखर दूसरा बार ए। एक पइत तो ओखर तबीयत खराब रहिस हे ना, तब मैं बाबू संग लेके आ रहे हूँ बिलासपुर, तब चढ़े रहिस हे बस म। अउ अब एहा एखर दूसरा बार ए, तो ओखर नींदे पड़ गे। लइका मन के सफर म पड़थे ना नींद, तो सो गए अब एहा। अउ वो ह सोवत हे तो सोवत हे, ओखर ददा घलक सोवत हे। तो बाप बेटा दुनों झन सोवत हे, देख लेवा, है ना। तो ओकरो तबीयत ह एक छिन म खराब हो जाथे। मौसम ह भी ओइसने चलत हे ना, तेखर सेती। त हल्का फुल्का सर्दी तो महू ल हे, लेकिन एखर तबीयते खराब हो गे हे। अउ अब हमन पहुँच गे हन तखतपुर। अउ तखतपुर पहुँचे के बाद ले लिए हन भुट्टा। भुट्टा बेचाए ला आए रहिस हे बसे म, अउ गरमे गरम हे कहिस हे ना, त मोला लेहे के मन हो गिस हे, त ले लिए हन। अउ अभी ना रोड मन म थोड़ा बहुत देखे हंव त बूंदाबांदी चलत हे, मतलब पानी हल्का फुल्का टिपकत हे कोई कोई जगह म। अउ बहुत तेज बादर करे हे, बहुत जोरदार। ओदे छाता, ओदे छाता, ओदे छाता। ले। ले, ले। एला छाता धर के ले नाम की। ओदे पर। ओकर अम्मा देवे छाता। तोर गाड़ी ला पछेल लेना रे, ढोआही आऊ। चपटी चूहा के बेटा। नहा के आ गे हंव, एला जात हंव सुखोहूँ, पटकू कच्चा हे, अउ बाल ला बांध लेथंव पहली। उहाँ नहीं नहाए रहें ना, तो इहाँ आके नहाए हंव, है ना। अउ अभी जीतू बिस्कुट खाथे, तो ओकर मुंह के आवाज आप मन ला आत होही। तो चला लइका मन बाहर में, मैं आप मन ला देखात हंव का करत हंव। एला, एला, एला देखा, एला, एला। भुला गे रहे हो? हाँ, कैसे? अभी नहीं ठीक हो। हाँ, कर। पानी गिरत हे। अब मैं चिंटू ल देवत हंव पैसा, ओह गुल्लक म डालही। जेन भी चिल्हर बचथे ना सब्जी उब्जी खरीदे के बाद म, त ओला हमन ह रखे रहिथन अउ डाल देथन गुल्लक म। त चिंटू ह खेलथे भी, त मजा आथे ओकर साथ म। सुबह नाश्ता, दोपहर म खाना, अउ शाम के फेर वही हल्का फुल्का चाय पानी, अउ रात को फिर से खाना। तो आए हैं ना अभी ना, तो बने हे दाल, आलू के चटनी, पालक आलू के सब्जी, अउ ये पिहरी बना के रखे रहिसे, अउ आके नहा के खा।